जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। और सबले पहली बात कर लेथन कैबिनेट मीटिंग की। कैबिनेट मीटिंग खत्म होइस हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता में हुए कैबिनेट मीटिंग में जो बात निकल के आए हे, 1 नवंबर 2020 ले शिक्षाकर्मी मन के संविलियन करे जाही। 2 रुपया प्रति किलो के दर म गोबर के खरीदी करे जाही। संगे संग एक जो महत्वपूर्ण बात निकल के आए हे, जो पहली 2 साल म परिवीक्षा अवधि पूर्ण होत रहे, वो अवधि ला अब बढ़ा दिए गए हे, 1 साल अउ लगही, यानी कि 3 साल म परिवीक्षा अवधि पूर्ण होही। तो जो मुख्य बात निकल के आए हे कैबिनेट मीटिंग म, वो यही है कि 1 नवंबर 2020 ले शिक्षाकर्मी मन के संविलियन कर लिए जाही। संगे संग 2 रुपया प्रति किलो के दर से गोबर की खरीदी करे जाही। 3 वर्ष के अवधि म परिवीक्षा अवधि पूर्ण होही। एकर अलावा अउ भी महत्वपूर्ण निर्णय लेहे गए हे, लेकिन सबले ज्यादा जिन बात के चर्चा रहिस हे, शिक्षाकर्मी मन के नजर रहिस हे ये बैठक ला लेके, अउ ओकर पक्ष म ये निर्णय आए हे। हालांकि थोड़ा सा समय लगत हे, 1 नवंबर 2020 ले ओकर संविलियन होही, लेकिन संविलियन म मुहर लग चुके हे। राज्य सरकार ह शिक्षाकर्मी मन के संविलियन के ऐलान कर दिए हे। 1 नवंबर 2020 ले शिक्षाकर्मी मन के संविलियन करे जाही। 2 वर्ष या ओखर ले अधिक के सेवा अवधि पूर्ण करैया शेष बचे पंचायत अउ नगरीय निकाय संवर्ग के शिक्षक मन के संविलियन नवंबर 2020 ले स्कूल शिक्षा विभाग म करे जाए बर अनुमोदन करे गए हे। एखर लाभ 16,278 शिक्षक मन ला मिलही। तो महत्वपूर्ण निर्णय मन की अगर बात करे जाए तो गोधन न्याय योजना राज्य के महत्वाकांक्षी कार्यक्रम नरवा, गरुवा, घुरवा, बारी के स्वीकृति, गौठान मन ला रोजगार उन्मुख बनाए बर गोधन न्याय योजना के अनुमोदन करे गए हे। प्रदेश म हरेली परब ले ए योजना के शुरुआत होही। प्रदेश म अब तक अगर बात करे जाए तो 5300 गौठान स्वीकृत करे जा चुके हे, जेमा ले ग्रामीण क्षेत्र मन म 2408 अउ शहरी क्षेत्र म 377 गौठान बन चुके हे, जिहां ले ए योजना की शुरुआत करे जाही। प्रदेश म स्थापित गौठान म गौवंशी अउ भैंसवंशी पशुपालक मन ले गौठान समिति के माध्यम ले गोबर क्रय करे जाही अउ ओखर ले वर्मी कंपोस्ट अउ अन्य उत्पाद तैयार करे जाही। एखर ले जैविक खेती ला बढ़ावा के साथ ही ग्रामीण अउ शहरी क्षेत्र म रोजगार के नवा अवसर, गौपालक अउ गौ सुरक्षा ला प्रोत्साहन, खुला चराई म रोक, द्विफसली क्षेत्र के विस्तार के संगे संग पशुपालक मन ला आर्थिक लाभ होही। मंत्रिमंडलीय समिति द्वारा गौठान ग्राम म पशुपालक मन ले 1.5 रुपया प्रति किलो के दर ले गोवंशी अउ भैंसवंशी मवेशी मन के गोबर के क्रय के अनुशंसा होए रहिस हे, लेकिन मंत्रिपरिषद की बैठक म गोबर के क्रय के दर ल 2 रुपया प्रति किलो परिवहन व्यय सहित करे बर अनुमोदन होए हे। यानी कि कहे जाए तो अब 50 पैसा अउ ओमा बढ़ा दिए गए हे। योजना म उत्पादित वर्मी कंपोस्ट के सहकारी समिति मन के माध्यम ले प्राथमिकता के आधार म किसान मन ला 8 रुपया प्रति किलोग्राम के दर ले विक्रय करे जाए के साथ ही लैम्पस अउ प्राथमिक कृषि सहकारी साख समिति के अल्पकालीन कृषि ऋण के अंतर्गत सामग्री घटक म जैविक खाद यानी कि वर्मी कंपोस्ट ला शामिल करे बर अनुमोदन करे गए हे। अनुकंपा नियुक्ति की अगर बात करे जाए तो अनुकंपा नियुक्ति के संबंध म सामान्य प्रशासन विभाग द्वारा जारी परिपत्र 2013 म संशोधन करत हुए निर्णय लेहे गए हे कि यदि कोनो भाई बहन अवयस्क हवय त नियोक्ता द्वारा ए संबंध म अविवाहित दिवंगत शासकीय सेवक के माता पिता ले अंतरिम आवेदन पत्र प्राप्त अवयस्क सदस्य यानी कि जो भाई बहन होही, वो वयस्क होए म ओखर शैक्षणिक योग्यता के आधार म तृतीय या फिर चतुर्थ श्रेणी के पद म ओखर अनुकंपा नियुक्ति दिया जाही। तो कहे के मतलब अनुकंपा नियुक्ति बर ये जो फैसला हे लेहे गए हे। नगरीय क्षेत्र मन के अगर बात करे जाए तो नगरीय क्षेत्र म शासकीय भूमि के आवंटन, अतिक्रमित भूमि के व्यवस्थापन, गैर रियायती अउ रियायती दर म आवंटित नजूल पट्टा मन ला भूमि स्वामी अधिकार म परिवर्तन, एखर संगे संग शुल्क पंजीयन अउ शुल्क म छूट देहे के निर्णय घलो करे गए हे। छत्तीसगढ़ खाद्य सुरक्षा अधिनियम के अंतर्गत राशन कार्ड की बात कर लेथन। राशन कार्ड म जैसे एपीएल श्रेणी ला छोड़ म राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम के राशन कार्ड के समान ही 5 किलोग्राम चाउर प्रति प्रति व्यक्ति प्रति माह जुलाई 2020 ले नवंबर 2020 तक निशुल्क वितरण करे जाए के निर्णय लेहे गए हे। तो ये एक बड़े खबर आप मन ल बताथन कि नवंबर 2020 तक निशुल्क चाउर मिलही, एमा कैबिनेट के मुहर लगे हे। इस संबंध म प्रति व्यक्ति कार्ड प्रति माह कुल खाद्यान्न के अधिकतम पात्रता जो हे वो निर्धारित करे गए हे। छत्तीसगढ़ खाद्य सुरक्षा अधिनियम के तहत जारी राशन कार्ड, एपीएल कार्ड ला छोड़ के जो राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम हे, ओखर राशन कार्ड के समान ही 1 किलो चना प्रति कार्ड प्रति माह जुलाई 2020 ले नवंबर 2020 तक मिलही, यानी कि चाउर के अलावा चना घलो मिलही नवंबर 2020 तक। इंद्रावती नदी घाटी के छत्तीसगढ़ राज्य सीमा अंतर्गत अवइया भूभाग के समग्र विकास बर इंद्रावती बेसिन विकास प्राधिकरण के गठन करे के निर्णय लेहे गए हे। छत्तीसगढ़ औद्योगिक भूमि अउ प्रबंधन नियम 2015 म संशोधन के प्रारूप ला अनुमोदन करे गए हे। वन विभाग म निर्माण संबंधी कार्य खुली निविदा द्वारा ठेका पद्धति ले कराए के निर्णय लेहे गए हे। छत्तीसगढ़ शासन द्वारा फिल्म छपाक के प्रदर्शन म प्रवेश बर देय राज्य मॉल और राज्य सेवा कर यानी कि जीएसटी के समतुल्य धनराशि के प्रतिपूर्ति करे के निर्णय लेहे गए हे। तो ये कुछ बड़े फैसला रहिस हे, जेन निर्णय लेहे गए रहिस हे। सबले ज्यादा जिन बात के चर्चा रहिस हे, संविलियन अधिकार मंच के संयोजक विवेक दुबे न्यूज़ 36 ले बातचीत में बताए रहिस हे कि उमन ला पूरा आस हे, विश्वास हे। तो जो जुलाई से उमन ला उम्मीद रहिस, वो तो खैर पूरा नहीं हो पाइस, लेकिन नवंबर 2020 ले शिक्षाकर्मी मन के संविलियन कर लिए जाही। तो कुल मिला के अगर सार बात अगर देखे जाए तो भूपेश कैबिनेट की बैठक में कई महत्वपूर्ण फैसला लिए गए हैं। शिक्षाकर्मी मन के संविलियन 1 नवंबर 2020 ले पूर्ण कर लिए जाही। 2 रुपया प्रति किलो के दर से जो गोबर हे ओखर खरीदी करे जाही। हालांकि पहली ये 1.5 रुपया प्रति किलो के दर म खरीदे के निर्णय लेहे गए रहिस हे, लेकिन कैबिनेट म एमा संशोधन करत हुए अब 2 रुपया प्रति किलो के दर से गोबर के खरीदी करे जाही। संगे संग 3 वर्ष के अवधि पूर्ण कर चुके जो नियमित भर्ती के कोई व्यक्ति होही, ओखर परिवीक्षा अवधि समाप्त करे जाही। एकर संगे संग अनुकंपा नियुक्ति ल लेके बड़े फैसला करे गए हे। तो ये सब जो सार बात रहिस हे कैबिनेट के, वो आप मन ला बताए हैं। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।